नए स्पीडिंग गाना सुनने के लिए हमारा यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और बाजू में घंटी का निशान वाला बटन को दबाना ना भूलें ताकि मैं ऑनलाइन आऊं तो आपका भी घंटी बजे। गड़गे हवे रहना पर गे हवे नी चटियाली मास में हलकर गड़गे हवे रहना पर गे हवे नी चटियाली मास में। पवन कुमार के कॉलेज जिला सिगरौली मध्य प्रदेश। मोबाइल नंबर 7049656789। कांटा माँ बज गे तोर बारा तेरा कहाँ झंडो लावे बिल्कुल ही सारा। गिल्ली कांटा माँ बज गे तोर बारा तेरा कहाँ झंडो लावे बिल्कुल ही सारा। पीरा थोड़ी के सैले आए हुए भले कइबे पीरा थोड़ी के सैले आए हुए भले कइबे जीव के कर लागले रसले गड़गे गड़ मकाता झंझना के तरवा के जातले हलकर गड़गे हवे रहना पर गे हवे नी चटियाली मास में। गोरकनी हलावे कहीं ज्यादा दुख पावे गोरकनी हलावे कहीं ज्यादा दुख पावे हुतराही लहू के आतले रसले गड़गे गड़ मकाता झंझना के तरवा के जातले हलकर गड़गे हवे रहना पर गे हवे नी चटियाली मास में। पवन कुमार गड़गे हवे रहना पर गे हवे नी चटियाली मास में। रसले गड़गे गड़ मकाता झंझना के तरवा के जातले गड़गे हवे रहना पर गे हवे नी चटियाली मास में। रसले गड़गे गड़ मकाता झंझना के तरवा के जातले। पवन कुमार के कॉलेज सिगरौली मध्य प्रदेश। मोबाइल नंबर 7049656789।